अवांजी समातुन ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। सैसीं लथा सिज पर सूर न लथा सिंध तां। कांगा शाह लतीफ़ खे वञ डुरापो ॾिज, मथां मुंहुं विज तोखे निंड निहोड़ियो। 31 जनवरी 2025 जुमे जॾहिं प्रोग्राम सोच वीचार साण करे आऊं अवांजी ख़िदमत में हाज़ुर अवांजो पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। सूर सूर थी वियल सिंध जा साणा साह अॼु बि चवनि था त अमन किथे आहे। इंसाफ़ जा मुंतज़र लाश तोड़े जो हाण मिटी माव हवाले थी चुका, पर पोइ बि इंसाफ़ न मिली सघियो। हीअ सिंध धरती जेका सिंध जे असलोकनि रहवासियुनि जे लाइ हाण त जहनम जीअं थींदी पई वञे, बदनी जी बाह में सड़ी वियल हीअ सारो समाज अॼु बि पुछे थो त आख़िर थींदो त छा थींदो। नए अदेरे जी सरज़मीन मथे संतोष कुमार जे क़त्ल वारो वाक़ियो हुजे या वरी चुटारियूं जे पनीहल वारे इलाइक़े में क़त्ल थी वियल जुणेजा बिरादरी जा 3 ॼणा हुजनि, हीअ सभु वाक़िया इंतिज़ामी बेहसी ते सवाल उथारे रहिया आहिनि त आख़िर ईअं छो आहे ऐं सिंध में ईअं छो पियो थिए। संतोष कुमार नवदेरो मार्केट में पनसार ऐं करियाने जो दुकानदार हो। वाक़े जी राति 2 हथियारबंद संदसि दुकान ते आया, जिते हुननि खेसि तशदुद जो निशानो बणायो ऐं दुकान मां रक़म बि फुर कई। फुर दौरान संतोष कुमार खे गोली हई वई, खेसि ज़ख़्मी हालत में इस्पताल नियो वियो, पर हुन हुते पसाह पूरा करे छॾिया। हीउ को पहिरियों वाक़ियो न आहे जो ईअं थियो हुजे। कंदकोट जी सरज़मीन में थींदड़ क़त्ल हुजनि या वरी ॿियनि इलाइक़नि में थियल क़त्ल, सभु क़त्ल सुवाल उथारनि था त आख़िर इंसाफ़ थींदो त कॾहिं थींदो। सांगड़ जे पनीहल जे पटन में लाश बि मिटी हवाले थी चुका, पोइ बि दिलनि में ग़म जो तॾो विछायल आहे। सांगड़ सोग जूं 4 रातियूं दर्द जी अलामत बणिजी अखियुनि में कटियूं आहिनि। दर्द जे उन्हनि कारियुनि रातियुनि में सुजाॻी वारे सिज जो को बि पतो न हो। बेवसी मथां बेहसी जा पाछा हावी थी रहिया हुआ। हर फ़र्द जे अखियुनि में ॼण त इहो ई सवाल हो त सिज लथे खां पोइ काफ़िले जो छा थियो। असां बि लाट थे बरी ऐं रोशनी छॾियो न थे वरी सिट वांगुरु हुआसीं। तॾो जेको मातम कदे मिसल हो, जिन जूं अखियूं न थे रोई सघियूं, तिन जी दिलि थे रुनी। सॼी सिंध मां ईंदड़ काफ़िला हौसलो ॾियण बि आया पए, पर ॻरंदड़ लाशनि ते वारसनि जा हौसला हीणा थींदा रहिया। अहिड़ो वक़्तु बि आयो जो मायूस थी वारसनि लाशनि जी तदफ़ीन करण जो ऐलान बि करे छॾियो। उनखां वॾी बेवसी जी इंतिहा छा हूंदी। सांगड़ भरिसां चुटारियूं वारे इलाइक़े पनीहल में 3 ॼणनि मुश्ताक, अली बख़्शी ऐं अब्दुल रसूल जे मारिजण वारे वाक़े केतिरा ई सवाल उथारिया। हीउ मामिरो जेको बज़ाहिर त बनी या भेल जो वाक़ियो करार ॾिनो पियो वञे, पर उन पुठियां केतिरियूं ई कहाणियूं हूंदियूं पाण नथा ॼाणूं। चवण वारा चवनि था त ख़ैर मोहम्मद वारनि जी ही बनी ॻोठाणनि अलाउद्दीन जुणेजे खे पाड़े सिरनि जी साड़ में इन करे बि ॾिनी हुई त जीअं हीअ ज़ात वारो बि आहे त ताक़तवर बि आहे, असांजी मालिकी बि थींदी त ॿियनि खे मुंहुं बि पियो ॾींदो। ॻोठाणा ॿुधाइनि था त अलाउद्दीन जुणेजे खे जॾहिं बनी मिली त हुन न सिर्फ़ु वणनि जी वाढी कई, पर बनियुनि ते कब्ज़ा बि शुरू कया। उहा बनी जेका हुनखे 50 एकड़ मिली हुई, उन बाद हुनजे कब्ज़े वारी कोडर हेठि 100 एकड़ आया। जेके माण्हू हारी करे विहारिया विया, तिन माल जा गस बि बंदि कया। तकरार निढड़नि झेड़नि खां थींदो उन सान्हे ताईं पहुतो, जंहिं सान्हे जे सोग में सांगड़ जे पीरू वज़ीर चौक ते तॾो विछाए वियो। तॾे ते आथत लाइ बि सियासी समाजी अॻवान आया पए, पर उहे बि हुआ जिन लाशनि खे पैसनि में तोरण थे चाहियो। उहे चूंडियल नुमाइंदा बि जिन सॼे मामले खे सियासी बणाइण थे चाहियो। पहिरें ॾींहुं इस्पताल पहुतल अॻूणो MNA नवीद डेरो बि सियासी बयान ॾेई जीअं गुम थियो त वरी पाण FIR वारी टियाकड़ी में ॾिठोसीं। मौजूदा MNA शाज़िया मरी बि बेवसी ज़ाहिर करे हली वई। SSP खां वेंदे DIG ऐं IG ताईं सभु बेवस बणियल रहिया। वारसनि सां मौजूदु वकार जट जूं अखियूं उथली थिए पियूं। हाजी नाज़र खां वेंदे जब्बार जुणेजे ताईं सभु साथी सोग जी अहिड़ी अलामत बणियासीं जंहिं पुठियां दर्द जी कारी राति हुई। ॿिए ॾींहुं आंदल ताबूतनि ऐं बर्फ़ ॿुधायो पए त
हाणे लाशनि जी इहा पोज़ीशन ई नाहे रही जो वधीक वक़्तु वेही रहिजे। आधी राति ताईं सांगड़ जा साफ़ ई जाॻिया पिया ऐं उहे वारिस औरतूं जिन वटि को बि कुल्हो अहिड़ो न हो जंहिंसां गिराठी विझी रोई सघनि हा। राति ठहण ते पंहिंजे पंहिंजे घर ॾे विंदड़नि खां तोड़े जो कंहिं बि नथे पुछियो त अमी विच चौक ते ईअं अकेलो छो था छॾियो, पर हीअ धरणो सभिनी लाइ सवालिया निशान बणियलु रहियो। राति वेला में धरणे खे मुंतशिर करण लाइ कार्रवाई जा चौबोल मक़तूलनि जे वारसनि लाइ कंहिं क़यामत खां घटि न हुआ। जवाबदारनि जी गिरफ़्तारी त परे जी ॻाल्हि, पर FIR दर्ज करण लाइ केर बि तयारु न हो। सागड़ ते ग़म जी लथल सांझी में हर माण्हू पंहिंजी बेवसी ते रूनो थिए। हर माण्हू चयो थिए त छा सुभाणे केरु असांजे घरनि में दाख़िल थी धाड़ा हणंदो त मालिकी थी सघंदी। छा पाण सभई ईअं मारिया वेंदासीं। चूंडियल नुमाइंदनि जी मजबूरी पंहिंजी जाइ ते, पर हू हिन शहर ते मालिकी जी दावा जो भरम रखण लाइ बि धरणे ते न वेठा। हुर जमायत जा साथी जिते बांह ॿेली थी बीठल रहिया, उते सियासी समाजी अॻुवाणनि बि दर्द जे रिश्ते नाते निभायो पए। बड़ा हे दर्द का रिश्ता ये दिल ग़रीब सही वांगुरु दर्द जे रिश्ते में जुड़ियल सॼी सिंध सुॻार इन करे बि हुई जो हिन वाक़े बाद वारी सूरतहाल ज़ुल्म जी इंतिहा हुई। ॻोढ़ा ॻोढ़ा थी वियल अखियूं त शिदत ग़म सबबु ॼण पथराइजी वियूं। इहो बि सच आहे त जंहिं समाज में बेहसी जूं बलाऊं वधी वञनि उते मिसकीन माण्हू मारिया बि वेंदा आहिनि त मजबूर करे उथारिया बि वेंदा आहिनि। पहिरें ॾींहं खां वठी वारसनि सां ईअं थींदो रहियो। उन्हनि खे मारियो बि वियो त उथारण जी कोशिशि बि कई पई वई। वारसनि खे हिकु पासे इहो चयो पियो वियो त अव्हां सां धरणे में सियासी मुखालिफ़ वेठल आहिनि, वरी असां में के बि आसरा न रखिजो। मथां वरी पुलिस मुतासिरनि ते भेल जो केस दाख़िल करण जूं तयारियूं थिए कयूं। मखदूम साहिब बि चाहियो थी त मामिरो अहिड़े नमूने निबिरे जो सभिनी जो भरम रहिजी वञे। शायदि इन करे ई आख़िरी वक़्त में PP जे MP अली हसन हिंगोरजे खे मैदान में लाथो वियो। वारसनि जी फ़रियाद ते दाख़िल थियल केस में अलाउद्दीन जो नालो शामिल न थियणो हो, सो न थियो। एहतजाजी धरणे में जॾहिं चौथी राति पई तॾहिं मूं सोचियो थे ही लाश न पिया ॻरनि, पर असीं सभु ॻरी रहिया आहियूं। ज़ुल्म जे सिज जी तपश एॾी तेज़ आहे जो उहा सभिनी खे साड़े पई। सोचिजे थो त हीउ सांगड़ जो सुवालु न आहे, हीउ हिकु सान्हे जो अलमियो न आहे, हीउ पंहिंजे ईंदड़ मुस्तक़बिल जो आइनो आहे। पाण सभई राणियुनि जी उन कहाणी जा उहे किरदार आहियूं जिन खे तीलियण वांगुरु ॿारियो वेंदो। सॼो शहर जॾहिं कंहिं लुटियल काफ़िले वांगुरु धरणे खे ॾिसणु लॻंदो हो तॾहिं शहर जी बेवसी ते माण्हुनि जा मन रोई पवंदा हुआ। पाण खे हिन धरणे मां सिखणो बि पवंदो त शहरनि जी मालिकी बि करणी पवंदी, वणनि ऐं वथाण जी वारसी बि करणी पवंदी, न त ईअं विच चौक में लाशनि वांगुरु ॻरी वेंदासीं। पंहिंजी फ़रियाद वक़्त जे कंहिं बि थाणे ते दर्ज न थी सघंदी। पाण ईअं ई सोगवार थी पंहिंजे पेरनि ॾे रोई ॾिसंदासीं जीअं असां अणपूरी फ़रियाद ते वेंदड़ लाश ॾिसी रोई ॾिनो हो। अखियुनि में थकावट लथी आहे सफ़र जी, असां पंहिंजे पेरनि ॾे रोई ॾिठो। वएं काॾे गुम थी असांजा सूरज, असां गुग अंधेरनि ॾे रोई ॾिठो। पर पोइ बि हीउ धरणो सांगड़ जी सियासत खे पधिरो करे वियो आहे। बेहसी जे बाज़ार में वखर वांगुरु विकामजी वियल किरदारनि खे वाइखो करे वियो आहे। माण्हू भले उन सान्हे खे वेसर जे वर चाढ़े छॾीनि, पर तारीख़ यादि रखंदी त मज़लूम जे लुटियल काफ़िले सां केरु बीठो हो। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां अव्हांजी ख़िदमत में प्रोग्राम पेश कयो पियो वञे सोच वीचार जे हिन सफ़र में आऊं अव्हां सां मुखातिब अव्हां जो पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। सिंध जे पाणीअ ते थींदड़ कब्ज़ागीर पॉलिसियुनि बाबति नामियारो लेखक अमीर बंभरो लिखे थो, पाणी सिंध लाइ हयाती जियां अहम वसीलो आहे, पर अफ़सोस जो पाकिस्तान जे क़याम खां वठी सिंध खे पंहिंजे जाइज़ पाणी जे हिसे खां महरूम रखण जूं साज़िशूं हलंदियूं रहियूं आहिनि। पंजाब ताक़त ऐं वसीलनि ते कब्ज़ो ॼमाइण वारी पंहिंजी रिवायती रवश ते क़ाइमु आहे। सिंध जे पाणी ते हथ साफ़ करण लाइ मुख़्तलिफ़ मनसूबनि वसीले नाजाइज़ फ़ैसिला मढ़िया आहिनि। हिन मज़मून में असां तफ़सीली जाइज़ो वठंदासीं त कीअं पंजाब सिंध जे हिसे जो पाणी चोरी करे थो, कहिड़ा मनसूबा उन लाइ जोड़िया विया ऐं सिंध जे पाणी जे तहफ़ुज़ लाइ
कहिड़ियूं हिकमत अमलियूं इख़्तियार करणु घुरिजनि। सिंध जे पाणी ते पंजाब जे नाजाइज़ कब्ज़े जो तारीख़ी जाइज़ो। पाकिस्तान ठहण खां अॻु बि सिंधु दरिया जो पाणी हिंदुस्तानी इलाइक़नि मां वही सिंध ताईं पहुचंदो हो, पर 1947 खां पोइ जॾहिं पाकिस्तान वजूद में आयो त पंजाब आबी वसीलनि ते मुकमिल अजारादारी क़ाइमु करण जी रिथा ते कमु शुरू कयो। सिंधु दरिया जेको सिंध जी ज़रई मैशत जी शहरग आहे, उन ते लॻातार नवां बैराज ऐं डैम ठाहे पाणी जे वहिकरे खे पंजाब जे हक़ में फिराइण जूं कोशिशूं कयूं वियूं। 1945 जो मुआहिदो। बरतानवी दौर में 1945 में पाणी जी विरासत ते सिंध ऐं पंजाब विच में मुआहिदो थियो, जंहिं तहत सिंध जे ज़रई ज़रूरतनि खे तस्लीम कंदे उनखे पंहिंजो हक़ ॾिनो वियो। पर पाकिस्तान ठहण खां पोइ पंजाब उन मुआहिदे खे नज़रअंदाज़ करे पाण खे वधीक हिसो ॾियण लाइ मुख़्तलिफ़ तरीक़ा इख़्तियार कया। इंडस वाटर ट्रीटी 1960। 1960 में वर्ल्ड बैंक जी मदद सां पाकिस्तान ऐं हिंदुस्तान विच में पाणी जी विरासत बाबति इंडस वाटर ट्रीटी ते सहियूं थियूं। हीउ मुआहिदो बज़ाहिर हिंदुस्तान ऐं पाकिस्तान विच में पाणी जी विरासत लाइ हो, पर उनजो असुलु नुक़सानु सिंध खे थियो, छो त पंजाब सिंधु दरिया मां पंहिंजो नाजाइज़ हिसो वधाए वरितो ऐं सिंध जी ज़राइत खे बेहद नुक़सानु पहुतो। पंजाब तरफ़ां पाणी चोरी करण जा अहम मनसूबा। चश्मा जेहलम लिंक कैनाल। हिन कैनाल वसीले पंजाब सिंध जे पाणी खे चोरी करण लाइ हिकु नओं रस्तो ठाहियो। हीअ मनसूबो सिंध जी मुखालफ़त बावजूदु ज़बरदस्ती मुकमिल कयो वियो, जंहिं करे सिंध जी ज़राइत खे सिधो सओं नुक़सानु थियो। सिंध जी ज़राइत ऐं माहौलियात ते पिणु असर पिया। कालाबाग डैम। कालाबाग डैम जो मनसूबो सिंध लाइ तबाही जो पैगाम हो, छाकाणि त उन ज़रिए सिंधु दरिया जो पाणी पंजाब जे कंट्रोल में अची वञे हा। सिंध, बलूचिस्तान ऐं ख़ैबर पख्तूनख्वा जी सख़्त मुखालफ़त सबबि ही मनसूबो रुकिजी वियो, पर पंजाब अॼु बि उनखे बहाल करण लाइ कोशिशूं करे रहियो आहे। भाषा डैम ऐं ॿियनि मनसूबनि ज़रिए पाणी जे कंट्रोल जूं साज़िशूं। भाषा डैम, दासू डैम ऐं ॿियनि मनसूबनि जी आड़ में पंजाब पंहिंजे पाणी जो ज़ख़ीरो वधाइण लाइ सरगर्म रहियो, जॾहिं त सिंध जी ज़रई मईशत खे मुकमिल तौर ते तबाह करण जा मनसूबा जोड़िया विया। सिंध ते पाणी जी खोट जा असर। ज़राइत जो तबाह थियणु। सिंध जी मईशत जो वॾो हिसो ज़राइत ते ॿधलु आहे। जॾहिं पाणी न मिलंदो त ज़राइत सुकी तबाह थी वेंदी, जंहिंजो असरु हज़ारे ख़ानदाननि ते पवंदो। सिंध में कणक, चांवर, कमंद ऐं ॿियनि फसलनि जी पैदावार घटिजी रही आहे, जेको मुस्तक़बिल लाइ इंतिहाई ख़तरनाक इशारो आहे। माहौलियाती तबाही ऐं पाणी जो लूणियाठो थियणु। पाणी जी खोट सबबि सिंधु दरिया जो पाणी अरबी समुंड ताईं न पहुचण करे समुंड जो लूण वारो पाणी ज़मीन में दाख़िल थी रहियो आहे, जंहिं करे ज़रई ज़मीन बंजर बणिजी रही आहे। ठट्टो, बदीन ऐं सिजावल ज़िलनि में हीउ मसइलो इंतिहाई ख़राब थी चुको आहे। माहीगीरी जी सनत खे नुक़सानु। केटी बंदर, शाह बंदर ऐं ॿियनि सामुंडी इलाइक़नि में पाणी जी खोट सबबि माहीगीरी जो कारोबार ख़तमु थी रहियो आहे, जंहिं करे हज़ारे मुहाणनि जो गुज़र सफ़र मुश्किल थी पियो आहे। सिंध खे पंहिंजे हिसे जो हक़ हासिल करण लाइ हिकमत अमलियन जी ज़रूरत। दोरियासन फोरम ते मामिलो उथारणु। सिंध खे आलमी फोरमनि ते पंहिंजे पाणीअ जे हक़नि बाबति आवाज़ु उथारणु घुरिजे, जीअं आलमी दबाव वधे ऐं पंजाब जी नाइंसाफ़ी खे रोकण लाइ क़दम खंया वञनि। नए पाणी विर्छ मुआहिदे जी घुर। 1970 में ठहंदड़ वाटर अपॉर्चमेंट अकार्ड ऐं 1991 जे पाणी विर्छ मुआहिदे ते नज़रसानी करणु घुरिजे, जीअं सिंध खे पंहिंजो जाइज़ हिसो मिली सघे। अदालती कार्रवाई ऐं एहतजाज। सिंध जी अवाम खे पंहिंजे पाणी जे हक़नि लाइ अदालतनि ऐं ॿियनि क़ानूनी इदारनि जो दरवाज़ो खड़काइणो पवंदो। उन सां गॾु सियासी पार्टियुनि, क़ौम परस्त धुरियुनि ऐं समाजी तनज़ीमुनि खे गॾिजी मुसलसिल एहतजाज करणु घुरिजे। पाणी जी बहितरीन विर्छ लाइ जदीद टेक्नोलॉजी जो इस्तेमालु। पाणी खे पंहिंजे आबपाशी वारे निज़ाम खे बहितर करण लाइ जदीद तरीक़ेकार इख़्तियार करणो पवंदो, जीअं पाणी जी बचति कई वञे ऐं ज़रई पैदावार वधाए सघिजे। सिंध जो पाणी सिंध जो बुनियादी हक़ आहे, जेको पंजाब पंहिंजी ताक़त जे ज़ोर ते फुरे रहियो आहे। जेकॾहिं हिन नाइंसाफ़ी खे रोकण लाइ सिंधी अवाम, सियासतदान ऐं क़ौमी अॻवान मुतहरिक न थिया त ईंदड़ नसलनि लाइ सिंध जी ज़राइत, माहौलियात ऐं मईशत इंतिहाई ख़तरनाक सूरतहाल खे मुंहुं ॾींदी। सिंध जे पाणी जो तहफ़ुज़ सिर्फ़ु सिंध जी बका लाइ ज़रूरी न, पर इंसाफ़, क़ानून
ऐं तारीख़ी मुआदनि जी पासदारी जो सुवालु आहे। सिंध खे पंहिंजो पाणी ॾियो, सिंध खे बचायो। हीअ असीं अव्हांजी ख़िदमत में पेश करे रहिया हुआसीं नामियारे लेखक अमीर बंबरे जो लिखियल ख़ूबसूरत लेख। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अव्हीं ॿुधी रहिया आहियो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अव्हांजी ख़िदमत में प्रोग्राम पेश कयो पियो वञे सोच वीचार। सोच वीचार जे हिन सफ़र में आऊं अव्हां सां मुखातिबु जो पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। जीअं तव्हीं चङी रीति ॼाणो था त असीं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां अव्हांजी ख़िदमत में उहे प्रोग्राम पेश कंदा आहियूं जिन में सचाई जा सॾ हूंदा आहिनि, जिन में तारीख़ जा अमल वर्क हूंदा आहिनि। असीं चाहियूं था त हीउ सफ़र सफलता माणे, जंहिं लाइ असांखे अव्हांजे साथ ऐं सहकार जी ज़रूरत आहे। हाणे रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन जी नशरियात अव्हीं पंहिंजे मोबाइल फ़ोन ते बि ॿुधी सघो था। पंहिंजे फ़ोन ते रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन जी नशरियात ॿुधण जो तरीक़ो इंतिहाई आसान आहे। पंहिंजे मोबाइल फ़ोन जे प्ले स्टोर में वञी सर्च करियो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन ऐं रेडियो जी ऐप डाउनलोड करे ॿुधंदा रहो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन जी नशरियात। बुख वतन खे भेले वेंदी वारी ॻाल्हि बि सोराना सची आहे, पर उहा बुख रुॻो आवाम ताईं नाहे पहुती, पर कारी बुख त उहे हुकुमरान आहिनि जेके कंहिं न कंहिं नमूने सां आवाम जा खीसा ख़ाली करणु चाहिनि था। हाणे सिंध जो को बि अहिड़ो रोड ख़ाली नाहे जंहिं ते टूल प्लाज़ा तइमीर न थींदो हुजे। सिंध में तइमीर थींदड़ टूल प्लाज़ानि बाबति ख़ूबसूरत लेखक ग़ुलाम हुसैन जूणो लिखे थो। सिंध में केतिरा ई टूल प्लाज़ा रोडनि ते ॾिसण में अचनि था। उन्हनि टूल प्लाज़नि वटि ईंदड़ वेंदड़ गाॾियुनि खे टैक्स वरितो वञे थो। हर गाॾी टैक्स ॾेई पोइ अॻिते वेंदी रहे थी। यादि रहे त उहे पैसा रोड जी हालति खे बहितर करण ते इस्तेमालु करणु घुरिजनि, रोड जी मरमत ते ख़र्च करणु घुरिजनि, पर पोइ बि ख़बर न आहे त उहे पैसा किथे ख़र्च कया वञनि था। रोडनि जी ख़राबु हालति आहे, रोड अञा वधीक ख़राबु थी रहिया आहिनि, उन्हनि में खॾा पइजी विया आहिनि, पथर पिया निकिरनि। रोडनि जी हालति जे करे हर रोज़ु हादसा थी रहिया आहिनि जिन में काफ़ी वाध आई आहे। उन्हनि हादसनि में जानी तोड़े माली नुक़सानु थी रहियो आहे, क़ीमती इंसानी जानियूं ज़ाया थी रहियूं आहिनि। नुक़सान जे बावजूदि बि रोडनि जी मरमत जो कमु कोन थो कयो वञे। जेकॾहिं किथे मरमत थी रही आहे त उहा गैर तसली बख़्श कई वञे थी, नाक़स मटीरियल जो इस्तेमालु कयो पियो वञे, जंहिं करे मरमत जे कम खां पोइ उहे उखड़िजो वञनि था ऐं उन्हनि जी साॻी हालति ॾिसण में अचे थी। टूल प्लाज़ा ते वरितल पैसा करप्शन जे वर चढ़ी रहिया आहिनि। उन्हनि पैसनि जो इस्तेमालु सही नमूने ऐं तरीक़े सां कोन थी रहियो आहे। अॻ में ई सिंध में टूल प्लाज़ा घणा आहिनि, ॿुधण में थो अचे त उहे ॿियनि सूबनि जी भेट में हिते वधीक आहिनि। तंहिं हूंदे बि अञा वधीक रोडनि ते नवां टूल प्लाज़ा ठाहिण जो सिलसिलो शुरू आहे। कुझु वक़्तु अॻु में मालूम थियो हो त काज़ी अहमद ज़िला शहीद बेनज़ीराबाद वटि नओं टूल प्लाज़ा ठाहियो पए वियो। उन टूल प्लाज़ा ठाहिण ते इलाइक़े जे माण्हुनि एतिराज़ु वारियो ऐं उनखे रद्द कयो हो। उन ॾस में एहतजाज बि कयो वियो हो। किन सियासी धुरियुनि बि उनजे ठाहिण जी मुखालफ़त कई हुई। उन टूल जे ख़िलाफ़ु आवाम जूं दाहूं हलंदड़ हुयूं त वरी मटियारी शहर वटि नओं टूल ठाहिणु शुरू कयो वियो, जॾहिं त उते अॻ में ई हिकु ॿियो टूल मौजूदु आहे। कानून मूजिबि हर 80 किलोमीटर जे मुफ़ासिले ते हिकु टूल प्लाज़ा ठाहिणु घुरिजे, पर हिन हुकूमत उन कानून खे नज़रअंदाज़ करे छॾियो आहे। कानून जी लताड़ कई पई वञे। मटियारनि वटि नओं टूल प्लाज़ा ठाहे कानून जूं धजियूं उॾायूं पियूं वञनि। मटियारी जी आवाम उन जे ख़िलाफ़ बि एहतजाज कंदे टूल खे रद्द कयो आहे। सियासी धुरियुनि बि मुखालफ़त कई आहे। हड़तालूं कयूं वियूं, धरणा हया विया। हुकूमत खां मुतालबो कयो वियो त हीउ टूल न ठाहियो वञे, उहो टूल गैर क़ानूनी आहे। अवाम ते माली बार पवंदो। अॻ में ई महांगाई चोट चढ़ियल आहे। अवाम महांगाई मां जान छॾाए नथो सघे, खाधे पीते जे शयुनि जी ख़रीदारी करे नथो सघे। वेतर हुकूमत ही इज़ाफ़ी बार विझी परेशान करे रही आहे, जंहिं करे टूल प्लाज़ा ठाहिणु बंदि कयो वञे। किन सियासी धुरियुनि ट्रांसपोर्टरनि ऐं मटियारी जे मक़ामी माण्हुनि जी मुखालफ़त जे करे कुझु कलाक उहो कमु रोकियो वियो। बाद में टूल प्लाज़ा जे कम खे ॿीहर शुरू कयो वियो। आवाम जी हिक बि न ॿुधी वई। हुकूमत आवाम जे हिन मुतालबनि खे मञण खां नाबरी वारे वेठी आहे। माण्हू भले रड़ियूं कंदा रहनि, उनजे रड़ियुनि जी का बि परवाह कोन कई वेंदी। अञा काज़ी अहमद ऐं मटियारे टूल प्लाज़ा जे ख़िलाफ़ु दाहूं हलंदड़ आहिनि। अवामी रद्द अमल उन्हनि जे ख़िलाफ़ु आयो आहे त वरी हिकु नओं टूल प्लाज़ा
उमरकोट ज़िले जी हदनि में ठाहियो पियो वञे, जंहिंजे ख़िलाफ़ु पिणु आवाज़ु बुलंद थींदो रहियो। उहो आवाज़ु कुझु ॾींहंनि ताईं जारी रहियो। उनखां पोइ ख़ामोशी थी वई। आवाम माठ करे वेही रहियो। यादि रहे त वधीक टूल प्लाज़ा ठाहिण सां मुआशिरे ते के सुठा असर कोन था पवनि, ट्रांसपोर्टनि ते बि असरु पवे थो। उहे टूल जा पैसा भरे आवाम खां वसूल करण जी कोशिशि कंदा, यानी भाड़ा वधाए छॾींदा। अॻ में ई रोज़ाना तेल महांगो थी रहियो आहे, जंहिं करे बि भाड़ा वधाया पिया वञनि। वेतर टूल प्लाज़नि वटि नाजाइज़ तरीक़नि सां फुरलुट बि जारी आहे, जंहिंजो असरु ग़रीब माण्हू ते पवे थो ऐं ट्रांसपोर्टर गाॾियुनि जा किराया वधाए छॾण में देरी कोन कंदा आहिनि। शायदि आम माण्हू खां सफ़री सहूलियतूं खसियूं पियूं वञनि या आम माण्हू खे सफ़र करण खां रोकियो पियो वञे। मथे टूल प्लाज़ा जे ख़िलाफ़ु आवाम पंहिंजो फ़ैसिलो ॾेई छॾियो, उन्हनि खे मुकमिल तरह रद्द कयो आहे ऐं नामंज़ूर करार ॾिनो आहे। हुकूमत बि आवाम जी राय जो एतिराम कोन कयो। वरी हिकु ॿियो टूल प्लाज़ा ठाहिणु शुरू कयो आहे। उहो टूल प्लाज़ा सिंध जे उतरे ज़िले जैकमाबाद वटि ठाहियो पियो वञे। उनजे ख़िलाफ़ बि आवाम एहतिजाज करणु शुरू कया आहिनि। उनखे नामंज़ूर कयो वियो आहे। उन टूल प्लाज़ा खे ग़ैर क़ानूनी तस्वर कयो पियो वञे। सिंध यूनाइटेड पार्टी JUI, पाकिस्तान पीपल्स पार्टी, शहीद भुट्टो ऐं ॿियूं कॉम्प्रेस धुरियूं बि टूल प्लाज़ा जे ख़िलाफ़ु पंहिंजो आवाज़ु बुलंद करे रहियूं आहिनि। शहरी इतिहाद सियासी समाजी मज़हबी धुरियुनि, वापारियुनि ऐं ॿियनि बि रद्द कयो आहे। जैकमाबाद में ग़ैर क़ानूनी टूल प्लाज़ा जो क़याम हिकु संजीदा मसइलो आहे, जंहिंजा कानून आवाम ऐं मईशत ते बि असर पवंदा। बहरहाल हिन टूल खे रद्द कयो वियो आहे, पर हुकूमत उनजे क़याम ते बज़िद आहे, जंहिं करे आवाम खे भित सां लॻायो पियो वञे ऐं उनखे नज़रअंदाज़ करे उहो टूल प्लाज़ा ठाहियो पियो वञे, जंहिं ते साञावंद माण्हुनि पंहिंजे ख़दशनि जो इज़हार पिणु कयो आहे। हर तबक़े फ़िक्र जो माण्हू हुकूमत जी उन पॉलिसी ऐं फ़ैसिले जी मुखालफ़त करे थो ऐं उन फ़ैसिले ते नाराज़ पिणु आहे। असां बि हिन मज़मून वसीले हुकूमत खां इहा ई घुर करियूं था त मथे ॼाणायल समूरा टूल प्लाज़ा फ़िलफ़ोर बंदि कया वञनि, उहो फ़ैसिलो वापसि वरितो वञे, आवाम जी राय जो एहतराम कयो वञे, हितां जे माण्हुनि खे नज़रअंदाज़ करण जी कोशिशि न कई वञे। उनजे लाड़नि ऐं जज़्बनि जो ख़्यालु रखणु वक़्त जी अहम ज़रूरत आहे। हीउ हिकु संगीन अवामी मसइलो आहे, जेको तरजीही बुनियादनि ते हल करणु घुरिजे। उमेद त हुकूमत हिन तरफ़ ध्यानु ॾेई हिन अवामी मसइले खे हल करण लाइ संजीदगी सां ग़ौर करे मुनासिब क़दम खणंदी ऐं ग़रीब माण्हुनि जे दिलनि खे खटण जी कोशिशि कंदी। हीअ असीं अवां जी ख़िदमत में पेश करे रहिया हुआसीं ग़ुलाम हुसैन जूणे जो लिखियल लेख। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां अवां जी ख़िदमत में प्रोग्राम पेश कयो पियो वञे सोच वीचार। सोच वीचार जे हिन सफ़र में आऊं अवां सां मुख़ातिब अवां जो पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। ख़ुदकारीअ जे दौर में इंसानी ख़ुदि मुख़्तियारी कीअं बचाइजे जे उनवान हेठि नामियारो लेखक डॉक्टर शाह मुराद चांडियो लिखे थो, गॾियल क़ौमनि तरफ़ां 2018 खां तालीम जी अहमियत उजागर करण लाइ 24 जनवरी ते तालीम जो आलमी ॾिहाड़ो मल्हायो वेंदो आहे, जंहिं तहत तालीम जे मयार ऐं किरदार खे उजागर करण लाइ सॼी दुनिया में मुख़्तलिफ़ प्रोग्राम थींदा आहिनि ऐं उन्हनि चैलेंजनि ते पिणु ध्यानु ॾिनो वेंदो आहे, जेके दुनिया में मयारी तालीम जी राह में रुकावट बणिजनि था। यादि रखणु घुरिजे त तालीम अक़वाम मुतहदा तरफ़ां मुक़ररु कयल ग्लोबल डेवलपमेंट गोल्स जो चोथों मक़सदु आहे ऐं बुनियादी तौरु बाक़ी समूरनि 17 ॿियनि मक़सदनि खे हासिलु करण लाइ बि अहम आहे। हिन साल 2025 में तालीमी ॾिहाड़े जो थीम रखियो वियो हो त तालीमी ऐं मसनूई ज़हानत। ख़ुदकारी जे दौर में इंसानी ख़ुदि मुख़्तियारी खे कीअं बचाइजे, जंहिंसां अंदाज़ो थिए थो त जेको तालीम जो हक़ीक़ी किरदारु आहे उनखे बि मसनूई ज़हानत जे दौर में केतिरा ई चैलेंज साम्हूं अची रहिया आहिनि। तंहिं करे हिन ख़ुदकारीअ जे दौर में इंसानी ख़ुदि मुख़्तियारी खे कीअं बचाइजे, छो त दुनिया में इहो बि ख़ौफ़ आहे त मसनूई ज़हानत ख़ुदि हिकु वॾो मसइलो बणिजी साम्हूं अची सघे थी। जीअं त मसनूई ज़हानत खां पहिरीं समूरी तरक़ी इंसान पंहिंजी सोच समझ ऐं तजुर्बे ज़रिए हासिलु कई आहे ऐं पंहिंजी क़िस्मत जा फ़ैसिला पाण ई कया आहिनि, पंहिंजे सलाहियतनि मुताबिक़ कमु सरअंजाम ॾिना आहिनि, सोचे वीचार करे तख़लीक़ूं कयूं आहिनि, वसीलनि खे बहितर इस्तेमालु करे अॻिते वधियो आहे
अहम ॻाल्हि त सचाई इंसानी इर्तिका जो सभ खां अहम हथियार रहियो आहे। रुॻो ॼाण या ख़बर ते इंसानु कॾहिं बि न भाड़ियो जेसिताईं उन जी हक़ीक़त जी तस्दीक न कई। पर हीउ दौरु अहिड़ो दौरु आहे जंहिंमें इंसानु सोशल मीडिया ते ईंदड़ अफ़वाहनि जो जल्दी शिकारी बणिजी पियो वञे। अॼु जो इंसानु हक़ीक़त जी परोड़ करण बजाए वधि खां वधि मिलंदड़ ख़बरनि ते यकीन रखी वेहे थो। पोइ हर तरफ़ अहिड़ो तूफ़ान उथे थो जो हर शइ वाचूड़े जे वर चढ़ी वञे थी। जॾहिं ठापुर थिए थी या ख़बर कूड़ी निकिरे थी या पाण खे तकड़ में सबर मां निकिरी वञण ते निदामत थिए थी या तमामु वॾो नुक़सानु थी चुको हूंदो आहे। अहिड़े दौर में जिते इंसान जी तख़लीक़ी सलाहियत तोड़े फ़ैसिले करण जी क़ुवत ते मसनूई सलाहियत रखंदड़ एल्गोरिथम्स असरअंदाज़ थी रहिया हुजनि त मुस्तक़बिल में कीअं महफ़ूज़ बणिजी सघे थो। अहिड़ा उपाउ वठण बि लाज़मी आहे। तंहिं करे असांखे सम्झणु घुरिजे त इंसानी ख़ुदि मुख़्तियारी जंहिंजो मतिलबु आहे इंसान जो फ़ैसिलो करणु ऐं तख़लीक़ी कम सरअंजाम ॾियण जी सलाहियत वेंदे पंहिंजा अहसास महफ़ूज़ करणु ऐं पंहिंजे पाण खे महफ़ूज़ रखण ते ज़ोर ॾियणु आहे। ख़ासि करे अहिड़ी दुनिया में जिते ऑटोमेशन ऐं मसनूई ज़हानत जो इस्तेमालु वधी रहियो आहे ऐं इंसानु मशीनी एल्गोरिथम्स ऐं ख़बरनि जी बुनियाद ते न रुॻो फ़ैसिला करे रहियो आहे पर ईअं लॻे थो मशीनूं संस रहनुमाई करे रहियूं आहिनि त हूअ छा करे ऐं कीअं वक़्तु गुज़ारे। ईअं लॻे थो ॼण इंसानु अंधो हुजे ऐं ख़ुदकार मशीनूं खेसि हथु वठी न रुॻो रस्तो पार कराईंदियूं हुजनि पर खेसि रस्ते वेंदे केतिरा ई कम वठंदियूं पियो वञनि। छो त हिकु तरफ़ तेज़ी सां वधंदड़ टेक्नोलॉजी ऐं ऑटोमेशन ज़िंदगी जे मुख़्तलिफ़ शोबनि में इंसानी किरदार खे घटाए रही आहे त ॿिए तरफ़ सोशल मीडिया प्लेटफॉर्मनि ज़रिए मुख़्तलिफ़ लग्ज़री वारियूं शयूं तोड़े अहिड़ो मवादु ॾेखारे खेसि इक़्तिसादी तरह पंहिंजी पहुच खां वधीक ख़रीदारी करण ते मजबूर करे खेसि ग़रीब बि रखी रही आहे त वरी नुक़सानकार मवाद ज़रिए संस तख़लीक़ी सलाहियतनि ऐं समाजी ज़िंदगी खे नुक़सानु पहुचाए रही आहे। वेंदे ॿारनि जी जिस्मानी चुरपुर बि ऑनलाइन दुनिया जे करे महदूद थींदी पई वञे। उन खां अलावा ख़तरनाक हद सोशल मीडिया प्लेटफॉर्मनि खे प्रोपेगेंडा तौर बि इस्तेमालु करे ज़ालिम खे मज़लूम ऐं मज़लूम खे ज़ालिम करे बि ॾेखारण जी कोशिशि कई पई वञे। ताज़ो फ़लस्तीन में इसराइली ज़ुल्म करे हमदर्दी वारनि पोस्टनि खे ब्लॉक करे या उन जी रसाई ख़ुदकार सिस्टम तहत घटाई वेई। अहिड़े दौर में इंसानी ख़ुदि मुख़्तियारी खे बरक़रार रखण लाइ ऐं हक़ जी ॻाल्हि नमूदार रहण लाइ अहिड़ा क़दम खणणु ज़रूरी आहिनि जेके इंसाननि खे मशीननि खां मुख़्तलिफ़ बणाईंदड़ सलाहियतनि खे उजागर कनि। अहिड़े ई दौर में वरी बि तालीम पहिरियों ऐं सभ खां अहम औज़ार आहे जेको इंसानी ख़ुदि मुख़्तियारी खे बचाइण में मददगार थी सघे थो। तालीम खे रुॻो नज़रियाती मालूमात ताईं महदूद रखण बदिरां उनखे तख़लीक़ी तजियाती ऐं जदीद मसइला हल करण वारी सोच खे फ़रोग़ ॾियण लाइ इस्तेमालु कयो वञे। अहिड़ी तालीम जेका माण्हू खे मुख़्तलिफ़ हालतुनि में फ़ैसिला करण ऐं पंहिंजे अमलनि जा नतीजा सम्झण जे क़ाबिल बणाए इंसाननि खे ख़ुदि मुख़्तियार बणाइण में अहम किरदारु अदा करे सघे थी। ॾिसिजे त जेकॾहिं ऑटोमेशन ऐं मसनूई ज़हानत जा निज़ाम माण्हू जे नौकरियुनि ते असरअंदाज़ थियनि था तॾहिं माण्हू खे नई महारतनि जी तरबियत ॾियणु लाज़मी थी पवे थी। ख़ासि तौर ते जज़्बाती ज़हानत इख़लाक़ी क़यादत ऐं समाजी ज़िमेवारियुनि खे वधाइण ते ध्यानु ॾियणु घुरिजे। उन्हनि सलाहियतनि जो जाइज़ो वठणु ज़रूरी आहे जेके मशीनूं नथियूं करे सघनि जीअं त तख़लीक़ियत जज़्बाती हमदर्दी ऐं गॾियल मसइला हल करणु तोड़े मजमूई इंसानी भलाई लाइ जाखोड़ हिन जदीद मसनूई ज़हानत जे चैलेंजनि खे मुंहुं ॾियण लाइ हेठियां उपाउ वठणु घुरिजनि। इंसानी ख़ुदि मुख़्तियारी खे बचाइण लाइ इहो पिणु अहम आहे त टेक्नोलॉजी खे इंसानियत जी ख़िदमत लाइ इस्तेमालु कयो वञे। मशीननि ऐं ऑटोमेशन खे इंसानी ज़हानत जे मददगार बणाइण बदिरां उन जे मुक़ाबले में रखण जो रुझान ख़तमु थियणु घुरिजे। उन लाइ पॉलिसी साज़ी में इंसानी हक़नि ऐं इख़लाक़ी क़दरनि खे तरजीह ॾियणु लाज़मी आहे त जीअं हर क़िस्म जी तरक़ी इंसानी ख़ुदि मुख़्तियारी खे नुक़सानु पहुचाइण बदिरां उनखे मज़बूत करे। उन खां अलावा AI जे दौर में इंसानी क़दरनि जी अहमियत खे सम्झणु ऐं उन्हनि खे बरक़रार रखण लाइ समाजी सतह ते शऊर पैदा करण जी बि ज़रूरत आहे। माण्हुनि खे इहो सम्झणु घुरिजे त ख़ुदि मुख़्तियारी रुॻो मशीननि खां पाण खे अलॻि रखण सां नाहे थींदी पर टेक्नोलॉजी सां हम आहंगी पैदा कंदे उन मां फ़ाइदो वठण सां थींदी। उन सां गॾोगॾु समाजी नाइंसाफ़ियुनि खे ख़तमु करणु तालीम में बराबरी पैदा करणु ऐं माण्हुनि खे पंहिंजी ज़िंदगियुनि जा फ़ैसिला करण लाइ वधीक मौक़ा मुहैया करणु
इंसानी ख़ुदमुख़्तियारी जे तहफ़ुज़ में मददगार साबित थींदा। असांजे हुकूमती ज़िम्मेवारनि खे बि सम्झणु घुरिजे त इंसानी ख़ुदमुख़्तियारी खे बचाइण रुॻो फ़र्द जी ज़िम्मेवारी न आहे, पर उहा हिकु गॾियल कोशिशि आहे जेका हुकूमतनि, इदारनि ऐं टेक्नोलॉजी डेवलपर्स सां गॾिजी करणी पवंदी। ऐं टेक्नोलॉजी जी रफ़्तार सां गॾु इंसानी सलाहियतनि खे वधाइण लाइ तालीमी निज़ाम, तरबियत जा प्रोग्राम ऐं समाजी पॉलिसियूं तरतीब ॾियणु ज़रूरी आहिनि। इंसानी तख़लीक़ियत, इख़लाक़ ऐं फ़ैसिला साज़ी खे अहमियत ॾियण सां ई असां ख़ुदकारी जे दौर में इंसानी ख़ुदमुख़्तियारी खे महफ़ूज़ रखी सघूं था। हीअ असीं अवां जी ख़िदमत में पेश करे रहिया हुआसीं डॉक्टर शाह मुराद चांडी जो लिखियल लेख। इन ते ई प्रोग्राम सोच वीचार जो वक़्तु पुॼाणी ते पहुचे थो। पंहिंजे मेज़बान हबीब लगारी खे इन साॻी दुआ सां ॾींदा इजाज़त। वसे भिट तुंहिंजी भलारा सदा, सदा देस परदेस सारा वसन, कॾहिं सींद सिंधी न मेरी थिए, कॾहिं मोड़ कंहिंजा न मुरझाइजनि। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन।